मैं नू ही बैठा रहा। सवेरे बखत तै उठ ले मेरा पापा। सवेरे उठ्या, उठ के मैं भी उठ रहा था। मन्नै नू देख लिया बाहण नै चांदणा हो गया, तो मैं भीतर तै लिकड़या। मैं बाहण नै पेशाब पुशूब करके आया। मेरे पापा नू बोल्या, आज तो बखत तै ही उठ लिया। नू कुकर बताऊं कि मैं सोया ही कोनी पूरी रात, मेरे तो डर चढ़ रहा। नू बोल्या, सही है, उठ लिया तो। तो थोड़ा और दिन सा लिकड़या, घामड़ा लिकड़या, गेट खोल दिए घर आळां नै, ताळा लगा दे रात नै कि चोर चार ना बड़ै। गेट खोल दिए। मेरी मौसी आई, नू बोली, तेरी बाइक पड़ी है। मैं, पड़ी है? मैं तो दाऊं खड़ी करके आया था। नू बोली, देख, पड़ी है। तो मन्नै सोची, म्हारे पड़ोस में टाबर रहे हैं, मन्नै सोची टाबरां नै गेर दी। मैं घर आळे भी नू बोले कि टाबर टूबरां नै गेर दी होगी किसे नै। तो ये बिना देखे तो किस तै कहवां भाई। तो म्हारा पड़ोसियां कै सीसीटीवी लाग रहा, तो मन्नै सोची उनकै देख के आऊँ भाई किसनै गेरी है, पाछै कहूँगा किस तै कहणी है, कौण से नै गेरी। तो मैं उनकै चल्या गया। मन्नै बोल्या, आंटी, सीसीटीवी में एक बार मन्नै वो दिखा दो, मेरी बाइक गेर दी किसे टाबर नै, अर बेरा कोनी किसनै गेर दी, म्हारे घर आळां नै भी कोनी देख्या। तो वा आंटी नू बोली कि भाई, मन्नै तो देख चलाणा कोनी आवै, अर यो सीसीटीवी रहा, इसमें तू देख ले, टाबर स्कूल में जा रहे हैं, मन्नै कोनी चलाणा आवै। मैं गया भीतर, जाके, आंटी रसोई में थी, किमे काम करण लाग रही थी, कासण कुसण मांजे थी। तो मैं भीतर गया, उनके भीतरले कमरा में लाग रहा था वो एलईडी। मैं उड़ै जाके, अर मेरा अंदाज़ा था इतने टाइम तक, मन्नै फास्ट फॉरवर्ड कर दी। फेर मन्नै देख्या, मन्नै उल्टा बैक करया, फेर मन्नै उड़ै तै चलाई, जड़ै तै मैं भीतर बड़या था। मन्नै उड़ै तै चलाई, मैं तो कूद के डोली पै तै भीतर गया हूँ, मैं भीतर ताईं पहुँचा हूँगा, उसके 5-7 मिनट पाछै मेरी बाइक पड़ गई। अर पड़ी भी कुकर, बाइक इस बल नै खड़ी हो है, स्टैंड ओळे बल नै हो है, अर बाइक सोळे बल नै पड़ी। इसा लाग्या किसे नै है ना नू धक्का दिया। कोई नहीं दिखा सीसीटीवी में, आपे पड़गी। भाई, या देखती हैं, मेरा डर तो चढ़े रहा था रात का, घबराहट होण लागी। मैं आ गया, कुछ नहीं बोल्या मैं। वो आंटी नू बोली, देख ली किसनै पटकी है? मैं, हाँ आंटी, देख ली। मैं घर नै आ गया सीधा। घर नै आके मैं घाम में बैठ गया, मेरे पापा धोरै। मेरा पापा नू बोल्या कि एक अजीब बात हुई रात नै। मैं, के? नू बोल्या, रात नै ना कुआड़ां में बड़ बड़ हो रही थी, अर मैं उठ के देखण गया ना, कई बार होगी बड़ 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 बड़, इसा लाग्या कोई सिर मारै है। अर मैं उठ के देखण गया ना, मन्नै कुआड़ खोल के देखे तो रोंज था। अब भाई, या बात सुणती ए मेरी आँख तो होगी एकदम नू, अर जाडा चढ़ रहा मेरे कसूता। अर मेरे उससे किमे तो रात का डर था, अर किमे वा बात सुण के मन्नै बाइक देख ली, अर मेरे पापा नै बताई, मैं यो तो गैले आ लिया भाई, मेरे चढ़ गया बुखार। ना तो मन्नै भूख लाग्गै, रोटी कोनी भावै मन्नै। भाई, बात बार बार में घूमै दिमाग में। मन्नै बेरा था मेरे बुखार चढ़ गया, पर मन्नै जिक्रा ना करया किसे आगे। तो मन्नै सबेरे भी रोटी कोनी खाई थी, दोपहर नै भी कोनी खाई, भावै ही कोनी। मेरी मौसी नू बोली, तो रोटी क्यों ना खांदा? धोरै बैठ गई। नू बोली, रोटी कोनी खांदा तू, के बात होगी? मैं, ना, किमे ना हुई। नहीं तो मैं फोन चला लिया करूँ, टीवी चला लिया करूँ, अर मन्नै किमे नहीं, ना तो फोन ठाण का जी करै, मेरे दिमाग में वही बात घूमै, वही आँख दिखै मन्नै तो। तो भाई, नू बोली, ना, किमे बात है। तो मेरे नू हाथ लगाया ना मौसी कै, नू बोली, तेरे बुखार चढ़ रहा है, कितना गर्म हो रहा है। मन्नै, बुखार तो कोनी चढ़ रहा। नू बोली, चढ़ रहा है। तो मेरा दोस्त आ रहा था, तो नू बोली, जा रे, इसनै दवाई दिवा ल्या, यो तो जावै कोनी, सबेर का इसनै बताई भी कोनी, जाते कोनी खांदा रोटी, बुखार चढ़ रहा है। तो नू बोल्या, चाल, मैं ले चालूँगा। तो नू बोले, घर आळे आड़ै तै ना दिवा के लिए, सांवड़ तै दिवा ल्या इसनै। और सांवड़ का नाम लेंदी ए फिर भाई, मेरो एकदम तै कान खड़े हो गए मेरे। मैं, ना ना, उरे गाम में ते ले आऊँगा, इसमें तो हो जाएगा आराम। तो मैं स्टोर पे चला गया उसने लेके। उसने एक तो लगा दिया मेरे सुआ, और उन्हें गोली दे दी 3-4 दिन की, न्यू ले लिए, उतर जाएगा। मैं ठीक है, लेके घर ना आया। उन शाम ने ले ली गोली, और गोली लेके उसमें नींद की गोली भी थी और भूख लागण की भी थी। तो रोटी तो मन्ने आधी पौनी किमे भाई वा खा ली गोलियां की वजह तै। और सोए भी मन्ने पहलड़ी रात ने भी कोनी सोया और दिन में भी कोनी सोया। मेरी नींद चढ़ रही थी भूंडी, और नींद आवे कोनी। आँख मीचती है, वाही चीज़ दिमाग में घूमे। नू बैठा मैं उगड़ू, सोड़ ओढ़े, ना लेटण का जी करे। तो मैं नू बैठा बैठा अर नू आँख मिच गई मेरी नू। तो मैं एक ओड़ ने नू लेट गया। लेटती ए मैं जी ढाल सोने आला था, मतलब सोया ना था, सोने आला था। मन्ने आवाज़ आई बड बड, एकदम तो चौंक के उठा भाई, के आ गया, के आ गया। तो इसा लागे अक कोई है ना म्हारे गेट में बाहर ने, मेन गेट है, उसमें कोई जिनावर दूण मारण लग रहा, अच्छी जोर तै बड बड। मैं नहीं उठ्या भाई, मैं बोल्या भी कोनी, मैं चुप हो गया कत्ती जमा। मैं नू सोड़ में मुंह दे के अर कत्ती चुप हो गया। मन्ने मेरे सांस की आवाज़ अर दिल की आवाज़ भी आवे, इतना सन्नाटा कर लिया मैंने सोड़ में। अर वो आवाज़ आवे मन्ने जोर जोर तै, मैं नहीं बोल्या। मैं उस रात भी कोनी सोया भाई।